हमर मामला यही हे कि हमन ह ग्राम पंचायत पेंड्री के आश्रित ग्राम अनिया नवागांव अउ हमर ब्लॉक हे डोंगरगढ़। हमर समस्या ये हे कि हमर गांव के जो कृषि भूमि हे, हल्का नंबर 9 से हट करके हल्का नंबर 19 लाल बहादुर नगर में चले गए हे। तो ये विषय में हमन ह कलेक्टर साहब ला पूर्व में और अवगत कराए रहेन 19/12/22 को। तो हमला कृषि विभाग वाले साहब आश्वासन दिस हे कि भाई, जैसे धान के खरीदी काम बंद होही, पोर्टल ह जैसे चालू होही, आप मन के काम हो जही। हम कहेन, "ठीक है सर, हमर काम कर देबे।" ओकर बाद बीच बीच में हमन कृषि विभाग वाले जो साहू सर है ना, ओकर से बात करत रहेन, तो बोलिस, "भाई, आपके काम हो गए हे, सुधर गए हे।" अब समस्या ये है कि हम हकीकत में जो, का बोलथे, केसीसी वेसीसी के लिए जैसे अपन B1 P2 निकालथन, वो तो सही बताथे, मगर सोसाइटी में आज खाद बीज के लिए जात हन ना, तो वहाँ हमला ये सलाह देथे, हमर जो बीमा के राशि है वो तो लेथे सर, मगर हमला ये बताथे कि वहाँ बीमा नहीं हो भाई। काबर? हम सवाल पूछथन कि काबर नहीं हो, बीमा के राशि तो ले चुके हैं। तो वो बोलथे कि आप मन के ऑनलाइन त्रुटि है, वो अभी भी क्लियर नहीं है। तो हम यही विषय में शिकायत लेके कलेक्टर साहब ला आवेदन दे आए रहेन। तो साहब से अनुरोध है और शासन प्रशासन से अनुरोध है कि वो गांव के जो जमीन है, हमर हल्का नंबर 9 में दुरुस्त कर दे, जेकर से गांव के किसान भाई मन ला समय समय मिलने वाले जो राहत का सहायता है, जैसे बीमा है, वो मिलते रहे और ये मतलब परेशानी मत होए। शुभ नाम बता। और मोर नाम है करण लाल वर्मा, ग्राम अनिया नवागांव।